KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी खबरुनि जी दुनिया। KTV वेब न्यूज़ सां गॾु मां आहियां सुधीर अमन खखराणी। पेश आहे हिन वक़्त जी अहम ख़बर। गढ़ी यासीन में असिस्टेंट कमिश्नर गढ़ी यासीन मसरूर अहमद जे बदलीअ ख़िलाफ़ एडवोकेट ज़फ़रुल्लाह जाफ़री जी अॻुवाणीअ में एहतजाजी मुज़ाहिरो। सिंध हुकूमत खां बदली वापसि करण जी घुर। उन मौक़े ते एहतजाज कंदड़नि ॻाल्हाईंदे चयो त असिस्टेंट कमिश्नर मसरूर अहमद बिजाराणी ॿोॾ दौरान मिसकीन माण्हुनि जी वाहुर कई ऐं हू मिसकीन माण्हुनि जी मदद करे रहियो हो। हुननि मुतालबो कयो त असिस्टेंट कमिश्नर जी बदली रोकी वञे। उन मौक़े ते बरकत मारफाणी, असलम महर, मंज़ूर जाफ़री, एडवोकेट ज़हीर महर, जतोई हजाणू ऐं गुलाम नबी जाफ़री साणस गॾु हुआ। तालके गढ़ी यासीन जो असिस्टेंट कमिश्नर मसरूर अहमद बिजाराणी जी जेका सो बदली कई हुई त उन जे ख़िलाफ़ असां निकिता आहियूं, छो जो मसरूर अहमद बिजाराणी जंहिं हिसाब सां हिते हिन आफ़त सदा बरसातुनि में कमु कयो उहो कंहिंखां ॻुझो कोन्हे को, ऐं पूरे अवाम हिन टाइम हिकिड़े गुस्से में आहे त हिकिड़े बहितरीन ऐं ईमानदार ऑफिसर खे उनखे बदिली करे कंहिं ॿिए हुन में तालके में रखियो वियो। असां इन जे ख़िलाफ़ु निकिता आहियूं। असांजो मुतालबो इहो आहे सिंध हुकूमत खां त महिरबानी करे मसरूर अहमद बिजाराणी साहिब जी जेका सो बदिली खे रोकियो वञे। ऐं तव्हां सभिनी खे ख़बर आहे त बिजाराणी साहिबु तालके गढ़ी यासीन जे लाइ तमामु बहितरीनु कमु कयो आहे। या बरसातियुनि जो माहौल हुयो, तमामु घणी बरसातियूं थियूं, हुन में कंहिं बि कॾहिं बि ग़रीब ऐं अमीर में फ़र्क़ु कोन रखियो। सभु जेके ई हुया ईमानदारीअ सां ग़रीबनि में सामान डिस्ट्रीब्यूट कयो या राशन वग़ैरह जेको बि हुयो पंहिंजे ईमानदारीअ सां ग़रीबनि में ई तक़सीम थियो। ऐं हिन वक़्तु गढ़ी यासीन जेको आहे अनेक मसइलनि में फाथल आहे, उहे ज़मीननि जे हवाले खां हुजनि या ॿिया काफ़ी सारा मसइला आहिनि जेके मसरूर बिजाराणी साहिबु ई हल करे सघे थो। उन में उहा क्वालिटी आहे, उहा क़ाबिलियत आहे जंहिं कॾहिं बि अमीर ऐं ग़रीब में को फ़र्क़ु कोन रखियो आहे। उहो असांजो मुतालबो इहो आहे त मसरूर बिजाराणी साहिब जो जेको ट्रांसफ़र जो ऑडर थियो आहे उनखे रोकियो वञे, उहो ऑडर वापसि कयो वञे। मसरूर बिजाराणी साहिब खे इन गढ़ी यासीन में कमु करणु ॾिनो वञे त जीअं गढ़ी यासीन जे माण्हुनि जा जेके मसइला आहिनि इहो मसरूर बिजाराणी साहिब ई उहे मसइला हल करे सघे थो। असांखे हिते गढ़ी यासीन में मसरूर बिजाराणी साहिब में उमेदु आहे त इहे जेके तमामु घणा मसइला आहिनि माण्हुनि जा उहे मसरूर बिजाराणी साहिब ई हल करे सघे थो। आहियूं सॼो अवाम उस पासे जा जेके माण्हू आया आहिनि इन जे करे आया आहियूं त मसरूर बिजाराणी साहिब खे हिते कमु करणु ॾिनो वञे। खबरुनि जी दुनिया।